लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। खैरागढ़ वन मंडल के अंतर्गत अवइया वन परिक्षेत्र दक्षिण बोरतलाव के वन म हरा भरा सैगोन अउ बीजा के पेड़ ला अधिकारी अउ कर्मचारी मन के मिलीभगत ले काटे के आरोप लगत हे। लगातार ये क्षेत्र म लकड़ी के तस्करी के खबर आत रहिथे, फेर वन विभाग के कर्मचारी अउ अधिकारी मन ये मामला म चुप्पी साधे रहिथे। ताजा मामला दक्षिण बोरतलाव वन परिक्षेत्र के हरय, जेन म कई बार अवैध कटाई के मामला आगू आए हवय, फेर अधिकारी मन के लापरवाही अतेक जादा हवय के कीमती पेड़ के कटाई ला रोके बर ध्यान नइ देवय। कुछ महीना पहिली एही क्षेत्र म बड़े मात्रा म सैगोन के लकड़ी मिले रहिस, जेन ला डोंगरगढ़ के राजस्व तहसीलदार द्वारा जब्ती करे गए रहिस। वन मंत्री मोहम्मद अकबर के जिला के ही वन मंडल खैरागढ़ के अंतर्गत अवइया वन परिक्षेत्र दक्षिण बोरतलाव क्षेत्र म छिंदी जोब के जंगल भीतरी म जहां देखव, उहां पेड़ ला आधा काट के सुखाए बर रख दे जाथे, जेखर ले स्पष्ट होथे कि लकड़ी तस्कर मन संग म वन विभाग के अधिकारी मन के मिलीभगत हवय। सागौन के तस्कर मन ह पेड़ ला काट देथे, आधा अधूरा काट के छोड़ देथे, जेखर बाद वो पेड़ सूख जथे। अउ ऐसे करके लगातार काफी लंबा समय से ये क्षेत्र में सागौन के अवैध कटाई अउ तस्करी चलत हे, जेन ला अधिकारी मन जाने के बाद भी एमे चुप्पी साधे हुए हे, कोई कार्रवाई अभी तक करे नहीं गए हे। एखर से स्पष्ट तौर में ये जाहिर होथे कि अधिकारी अउ कर्मचारी मन के भी एमे मिली भगत हवे। जबकि ये मामला जो है वो ऐसे क्षेत्र से है जहाँ के प्रभारी मंत्री खुद छत्तीसगढ़ के वन मंत्री मोहम्मद अकबर है। ओखर जिला में अतेक बड़े मामला सामने आत हे। वन के कटाई, कीमती सागौन के लकड़ी के कटाई निरंतर जारी है, जेन में अभी तक कोई कार्रवाई देखे ल नहीं मिले है। अब देखना है ये मामला भी हमर चैनल द्वारा उठाए के बाद ये मामला में कतका